ओमजी हो, हो ओमजी। हाँ। राते अठे ही हूता था? ना रे मोटी, हमें आयो हूँ, थोड़को वायरो ठाड्यो बाजे जको हूतो हूँ दड़ी रे माथे। थारे माटी दलसा पड़्या है। ना रे दलसा कां ना मोटी, डोबल सरे न अठीने हूता हूँ, कां करूँ। तम माटी पावा री तैयारी नी करता, जीरा ई सब? तैयारी तो परी करां, पण मारे मोटी जमी 2 बीघा ही छे, ने भाई देता है नी, एड़ा मराया है मोटी। माटी पांच भाई है। हवे। तो देता क्यों नी? वा बे बम्बई फनियो करे ने, बे तीन कटे वे तो मोटी एकर को मेघ हेड्या रे माथे पग पग बढ़ाए जको नकने वाढी और जगह पड़ी, मूं तो कम ही जाया करूं। माटी थारी जबान पादरी नी रहती हुई है, जरे सेवा करे। सेवा तो पता, मैं के थोड़की जमी दियो कोनी, मारे पावणो है, तो के ना ना भैया, थने मनकों ने परी दूं, पण थने नी दियूं के धूड़ान के। क्यों तमारी बम्बई वाळा संपर्क करे के तो ही वणा री दुकान है। ना रे, वणा तो ब्लैक लिस्ट में नंबर घालोड़ा, बोलावता ही कोई नी। कन्ने थारे के वणा रे? वणा रे के थी थोरे, मैं मोरे भैया, हमें छेट रे जी माती। हाँ, एड़ो जमानो आयो रो। जमानो तो एड़ो आयो है, मारे वे डोबल परो जाइए। तो भैया कनी बीजा ले री पांती आटे। ओ मो डेली पंचायती काना री करे तो कोई काम करन के वो आयो। मैं तो हासरा कहना आ रहा। गेली टाट।